लाल भगवान की। बोल जगदंबे मातोसरी की। गुरु धोबीवंत महाराज की। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की। देवतुल्य वसंतरावजी नाईक की। जन्म देवाळ माता पिता की। तोन तो हाक मारू सगुणामा। तोन हाक मारू बापेरी मा। आगे पाडरी जल्दी आजो रे, हो रे। ए बापेरी मा। तोन हाक मारू परदेरी मा। ओ का पाडरी समाजेरी मा। तारे सीसे बाध्यान पूजा तारा हो रे। ए रो बारी मा। तोन हाक मारू गवाली रो नायका। ए तारे सारीको बापू मळेनी रे, हो रे। वा भाई वा। ए गरीबी रो नायका। तोन हाक मारू सामखा मा। तोन हाक मारू यो दातारी मा। तीन बापे मावराड खरागी रे, हो रे। वा भाई वा। ए पवारेरी मा। तोन हाक मारू पोसेवाळी मा। तोन हाक मारू दुधेवाळी मा। सलमाए देताणी देसा घुमागी रे, हो रे। ए पोसेवाळी मा। हो। प्यारे भाइयो, चराचरी माई वास करेवाळ। हा चेतन आदिमाया शक्ती बंजारा समाजेर कुलदेव छ। याडी। हाक करताणी याडी तोन हाक मारे ता वेळ मत लगा, जल्दी आजो। कोनी किया? हावनी। कोनी? हा, हा। गुरु लोभियंत महाराजेर माऊली हाक मारे। वन सुद्धा हाक मार दिने रे। कोनी? हाव रे। सती शामका मातान। हा, हा। कैलासवासी वसंतरावजी नाईक। वा, वा, वा। जन्म देवाळ माता पिता। हा, वंदून सुद्धा आवाज दे दिने रे। असे थोर साधू संत महात्मा। हा। हे आपणे पाठीशी हा। पुराव लेताणी कार्यक्रम। लेताणी कार्यक्रम सुरुवात कररे छा रे। सुरुवात छ। हा, हा। कोनी का? हा। सेवालाल बापू ये समाजेर माई। हा, ई वाजा तयार किदो छ। कोनी? हा, हा। ई वाजा तयार किदो छ। किदो, किदो। ओ बापूरो हो, थोडसे गुण गावा। रे। थोडसे को गुण गावा, गुण। आजो रे सेवा लोला, आजो रे बाबा लोला। वा, वा, वा। ए समाज तारे बाजू चुरारो छे। देख भाई, देख। ए तोल भा भेट देजो रे। ओ, चाला रे सेवा लोला। सेवा लोला। हा, हा। लावी। हा, हा, हा। ई तो समाजेन वाजा पाडो कोमी नी रे। हा, हा, हा। बोल भाया भेट देजो रे। ए हे चुरी राजारी नावेन लोठो, नावेन लोठो। अमर रो तो मोरा तारे कन धाटो, तारे कन धाटो। ओ अमर रो जीवाड़ा पाछो नी रे। हा, हा, हा। चोल भाया भेट देजो रे। ए हे साती देवी रो बाणो भगत रे, बाणो भगत। बोल, बोल, बोल। भगती रे माई तारो किदी ऊचो हात, किदी ऊचो हात। हा, हा, हा। ये जगे मा किदी तारो पोतानी रा। हा, हा, हा। बोल भाया भेट देजो रे। ओ तू साती देवी रो बाणो भगत, बाणो भगत। वा, वा, वा। भगती रे माई तारो किदी ऊचो हात रे, किदी ऊचो हात। हा, हा, हा। ये जगे मा वेगी तारो पोतानी रे। हा, हा। चोल भाया भेट देजो रे। हे मोतीवाळा, हमार आता धर्मनीती अपंग वेगी। वेगी, वेगी। समाज बेरो छ। बेरो वेगो रे। कानून कायदा आंधळो छ। आंधळो छ, ए माई नुकसान छ काय गोर गरीबेरो। दन जर निकळो। हा तो डुबेवाळो छ। वाईट खाणो वेरो छ। वेरो छ, वेरो। एरे सारू बापू। हा, हा। तोन समाजे माई आणू छ। आणू लागच बापू, वेळ मत लगा, जल्दी आईची कना जो को किया दो। कोनी का? हा, हा। वो हैदराबाद मा जेर बसाओ। वो पारी छोरी रो वेथड़ू बसाओ। हा, हा, हा। ये मलक मचाड़ा फड़ा खाओ नी रा। हा, बोल भाया भेट देजो रे। हो, हो। आपण थोडक्यारे माई बापून वंदन किदे। कर दिने, कर दिने। पण हा। ओ जागे पर सेवालाल बापू। हा, हा। एक पेलो चमत्कार सखा भिकान सोबतेम लेताणी। लेताणी वताय रे सरसी खोळारे माई। सरसी खोळारे माई। हा, हा। अरे निर्जीव भाटान बोला। बोला नाको, वो राजप माया छ रे। काकरीन काकरी घसो। धान बणा नाको। अन धुडेरो। शिरा बणा नाको। न अंगार लागो। लागो कोनी। न पाणी लागो। लागो कोनी। न साखर्या लागो। पाणी नाकताणी जे काई शिरा बणा नाको, साखर्यार उपयोग कोनी किदो, गोळेर उपयोग कोनी किदो रे। कोनी का? हा, हा। आसो संत श्री सेवालाल बापू। हा, वसो तो ए भारत भूमि पर या जन्मे ना आवळो। जन्मे ना आहे। आई नी, आई नी। या। हा। कृपा तार छ, कृपा। शाही शास्त्र 18 पुराण चार वेद। ओमय गणेशा भरोसा वना वंदन करा रे। थोडसे एक वंदन करा, वंदन। हा। कोनी का? आजो रे गण रोजा, आजो रे गण रोजा। ए सेवा भाया रो, वाजा रो वाजा, वाजा रो वाजा। बोल, बोल, बोल। तारे बिना आए रे तो बोल। ओ हो, आजो रे गण रोजा। हा, हा, हा। अरे मेरे भाई। मांगूचू उभो भिकोरीनी रा। हा, हा, हा। अरे मेरे भाई। ए, तारी नामेरी लागी मन गोडी। आग मारूचू रे, आजो रुडी, रुडी। आजो, आजो, आजो। मारी नाव रंगा पाली थोडीनी रा। हा, हा, हा। अरे भाई वाह। हो, हो। वाया नातरा तीजे तेवारे माई। हा, हा। गणरायारो नंबर छ। नंबर छ रे बाई पोरी निंदाळेन गीतरी शेरे अंगाडी ओर नाम लच। ओर नाम लच। हा, हा। कोनी का? वा, वा। ओरे सारू, हा। आपण दी टुके माई गणरायार वंदन करनाके। वंदन किदे मेरे भाइयो। किदे, किदे रे। कोनी का? हा, हा। पण अब आतेती आंग, हा। आपणेन आला खंडेर लडी सुरुवात करेर छ। करेर छ बापू। सोनबार हिंजोळेर लडी। हा, हा। कोनी का? वा, वा। हा, हिंजोळ, सोनबा चोरी जाव जको। हा। सोनबा बागेर माई हिंजोळो हिचे जको। हा, कसे तरार हिचीच जको आपणेन सुरुवात, हा, करेर छ। ही लडी सुरुवात करेर छ, सुरुवात। हा, ये भजनाबद्दल प्रेम निवर्ती राठोड, राहणार हुडी, ये तंटामुक्तीर अध्यक्ष, ये भाऊ सामुती 51 रुपया बहुमान मळछ। दिनेश यादव, राहणार हुडी, ये भाऊ सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मळछ। बापू डी, हा, TV, हा, सेंटर, चॅनल्स, हा, ईश्वर हरलाल जाधव, येंदूर सामुती सुद्धा 51 रुपया मळछ। धन्यवाद, धन्यवाद। चालू छे सुरुवात। कोनी का? ओरे सारू। हा। अब आला खंडेर लडीन सुरुवात करा, सुरुवात। ले लो, ले लो रे बालीरो नाम, ले लो। ले लो, ले लो रे छळाऊरो नाम, ले लो। अरे मीनारो पाचमीरो सण। बाबा गारा गारा हिंदो। हागो हमारी रे दीवाला हागो। हागो हमारी रे बेटाना हागो। हो, 12 मीनारो पंचमीरो सण। आवगो, आवगो। कोनी का? हा, हा। मोबा गडेम घर घर हिंजोळो चालू छ। दुसरे तरे। जना दिवला। हा। हा, सोनबा कच सासून मा। हा। मा देख लागो मोबा गडेम घर घर हिंजोळो चालू छ। हिचरो छ, हिचरो छ क लागो। अन मारी तमन्ना छ क लागो हिचेर। हा, हिंजोळो हिचेरो क लागो, पण टांडे माई कुकाई हिचू करतानी मन लाज वाटरी छ क लागो। कोनी का? हा, हा। जना सासूरेन केलाग सोनबा, हा। सोनबा, के ना? तोन हिंजोळो हिचेरो जर आठवण आरी वे। हा, हा। जातानी हिस्स किच क लागो तो। बरोबर छ। जना, हा। सोनबा बोडी केलाग, हा। मा कला देख लागो, म दूर छू क लागो। हा, हा। अन म जर एकली मनक्या समान हिंजोळो हिचरी। तो से लोग देखतानी क लागो, चिड़चिड़ करिया, हसेन लग जाय क लागो। कोनी? हा, हा। जना, हानु केर बाद म जना दिवला याडी, हा। ओ उदलेन हाक मारी, हाक। हाक मारते बराबर उदलराज आवगो। हा, हा। दिवला याडीन कच या, काई? या मन कसेन बलाई क लागो। काई काम आवगो याडी क लागो, जल्दी केतानी बता। ए बेटा, हा, हा। देख लागो मोबा गडेम घर घर हिंजोळो चालू छ। हा, तार वहिनीर क लागो, विचार छ हिंजोळो हिचेरो। कोनी का? हा, हा। अन तू तयारी करला, तयारी। जना उदलराज केलागो याडी काय हरकत छे क लागो, म आप तयारीम लागू, तयारी माई। लागू। जना उदलराज। हा। ए लाल बागे माना कोई जोड़ो। ए उसी देवारी हो मार। अरे मेरे भाई। करन जारो। किदो, किदो। चांदी खांब। हा। सोनी साखळ। लेलदो। चंदनेर पिढिया। लेलताणी काई हिंजोळो नाकेन चलो जारो। कोनी का? हा, हा। चालो जारो चालाल बागेनाथ। मोती याडी नो काई खेनाथ। बोल, बोल, बोल। चालो जारो हलाला बागे नानी रा। बागे मा। हा, हा, हा। ए नाको हिंजोळा। ए भुजी देवारी मा। हा, हा, हा। ए लाला बागे मा। अरे मेरे भाई। ए हिंदू हिंजोळा। हा, हा, हा। ए सागी भावा जाडेता। ए चंदनेरो पिढियारो राणी रा। हो, हो। उदळराज तयारी करताणी। हा। जारोज लाल बागेन। चलेगो रे। लाल बागेम जाताणी। हा, हा। पटक दिनो चांदी सोनो। हावनी। कोनी का चांदीर खम सोनी साखळ। हा, से लेलदिनो हेट बापू रे। जनो लाल बागेर माई। हा, हा। हिंजोळो नाकेर तयारी किदो। किदो, किदो। उदळराज। हा। ना हिंजोळो नाक दिनो। नाक दिनो रे। अन आप घरेन आरो, घरेन। आरो। आरो। चालो आरो छो घरेरी वाटे ना। काई खेरो छो दिवला याडी नाथ। हा, हा, हा। आताणी पाडो बागे मानी रा। बागे मा। हा, हा। ए हिंदू हिंदोळा। ए भुजी देवारी मा। अरे मेरे भाई। ए लाला बागे मा। हा, हा, हा। ए हिंदू हिंदोळा। शाबास। ए सागी भावा जाडेता। वा, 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 वा। ए चंदनेरो पिढियारो दानी रा। हो, हो। उदळराज हिंजोळो नाको करताणी। नाक दिनो। ये भजने बदल संजय नारायण राठोड, सांडवा देवतांडा, ये मार जमाई सामुती 100 रुपया मान मळछ। गजानन सवाईराम राठोड, सांडवा देवतांडा, इंदूर सामुती सुद्धा 100 रुपया मान मळछ। धन्यवाद। वसोज बबन भिका यादव, मुकाम पोस्ट पारवा तांडा, इंदूर सामुती 21 रुपया मळछ। सुधाकर मदन पवार, इंदूर सामुती 100 रुपया मान मळछ। धन्यवाद। वसोज अरुण राजू राठोड, इंदूर सामुती 51 रुपया मान मळछ। धन्यवाद। अन वसोज, हा, भुरासिंग नाईक, इंदूर सामुती 101 रुपया मान मळछ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। ए लाला बागे माना कोई। आहा। ए खुशी देवारी मा। अरे मेरे भाई। ए लाला बागे मा। ए हिंदू हिंदोळा। ए सागी भावा जाडेता। हा, हा। ए चंदनेरो पिढियारो दानी रा। ए काई खेरो छो दिवला याडी नाथ। ए भिया। ए मानस याडी हमारी वाते नाथ। हा, हा, हा। नाको हिंजोळो लाला बागे मानी रा। हा, हा, हा। वा, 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 वा। ओ, काई केरो छो दिवला याडी नाथ। वा, वा, वा। नाको हिंजोळो याडी लाल बागे मात। बोल, बोल, बोल। सोना बाना हमेलो हिंजोळो नानी रा। हा, हा, हा। अरे मेरे भाई। हो, हो। जना उदळराज के लागो दिवला मातान। हा, हा। या देख लागो, म लाल बागे माई हिंजोळो नाकी आई छू। नाक्या, नाक्या के लागो। सोनबा भोजाईन। हा, हा। अन तुझी तो के लागो हिचेन मेल द के लागो। मेल द, मेल द रे। जना काई हरकत छेई बेटा के लागो। हा। तार काम वेगो के लागो। हा, वन केताणी छे का बेटा हिंजोळो हिचेन वाट लगा दूचू। लगेच, हा। हा, हा। सोनबा बोडीन हाक मारी, बोडीन हाक। मारे। भागो। ओ याडी रे, याडी आवाजो। चाली रे, अरे सोना बा चाली रे। पगमा पाडी रे, आताडी पगमा। जना उदयराज केर बादमा। हा। जना दिवला सासू, हा। ओ सोनबान हाक मारी। हाक मारी रे। सोनबा, हा। देख लागो तोन लालबागे माई हिंजोळो इछेन जाणू लागच। जाणू लागच। तारो उदल देवर क लागो, हा, हा। लालबागेन हिंजोळो नाख्या छ। नाख्या छ, नाख्या छ। अन तू क लागो। हिंजोळो हिचेन चली जो क लागो। तयारी कर, तयारी। जना ओ जागे पर, हा। बोडी रेन के लाग सासून। हा, हा। मा, मा जाऊचू ढेर पण क लागो। तार पावदर्शन द्या क लागो। मन काहीतरी तारो आधार लागिये। वा, वा, वा। तार आशीर्वाद लागिये। लागच, लागच। कोनी? हा, हा। अन पच म हिंजोळो हिचेन जाऊचू, हिंजोळो हिचेन। जा। काय रे? बोला रे सासूबाई, काय रे? कोई बोला रे सोनाबाना, काय रे? सोनबान के लाग। हा। देख सोनबा क लागो। वा, वा। जाते बराबर क लागो। हा। हिंजोळे शांती करना केरो। करना, करना। हिंजोळेर पूजा पाती करेरो। करना केरो। अन, हा, पच क लागो। हा, जमणो पग मेलताणी हिचेन सुरुवात। जमणो पग मेलताणी। हिचेन सुरुवात करी। हिचेन सुरुवात करी। वा, हिचेन वा। सुरुवात कर क लागो। हा, हा। कोनी? हा। जनी सासूर आशीर्वाद लेलदी। लेलदी, लेलदी, पावदर्शन लेताणी जे काही आरती टाट लेताणी हिंजोळे सामू चली जारी। कोनी का? हा, हा। चली जारी छ। हा, हा। सासू कीच। हा। जमणो पग मेलो करताणी। मेलेच करताणी कीच सासूबाई वते ताणू जाता जाता बिचारीन काय वेगो न काय नको। कोनी का? हाव नी। जना ओ जागे पर आप जाताणी लालबागे माई पूचगी। हा, शांती करना की हिंजोळे। हिंजोळे शांती वेगी। वा, वा। नारळ, बेल, फूल, उदबत्ती। से काही लगा दिनी। से वेगो भ्या। हा, हा। अन सोनबान सासू जो किती। हा, आठवणे माईती चलेगो। ध्यान विसरगो। हा, हा, जमणो मेलेर एवजी डावे पर्या सुरुवात किदी। कोनी का? हा, हा। डावळो पग मेली हिंजोळे पर्या। सुरुवात करेन लगी। आणि हिचेन सुरुवात किदी, सुरुवात। जना ओ जागे पर हिंजोळो तीन वेळा आवाज दिनो, आवाज। दिनो। आवाज देर बादमा जना। हा। सोनबान आठवण आई। आवगो, आवगो। कोनी? हा, हा। आठवण आई, सासू जो किती क लागो। हा, तीन वेळा आवाज दिनो तर क लागो, काहीतरी आपण चुकी वेगीच, जन छे का हेट उतरगी बिचारी। हेट उतरी। हा, हा। अन पुन्हा ओ हिंजोळे शांती किदी। अन पुन्हा हिचेन सुरुवात किदी। सुरुवात किदी, सुरुवात। सुरुवात किदी न ओ जागे पर। हा। आसो गुण गाई, हा, आसो गुण गाई। वा, वा। ए ऊस देवरिया, लाडो देवरिया। हिंजोळ पकाडी हो जाती रे, खडी हो जाती। हा। ओ देवरिया रो सन्मान करा लेती है। हा, हा, हा। महाराज, ये हमारो गुरुवर्य, इंदूर सामुती 21 रुपया मान मळेचा, धन्यवाद। हा? हा, रेवाळो लिंबी, एंदूर सामुती हमेन 21 रुपया मान मळच। ओसोज, हा, भीमराव रोडा यादव, हा, मुक्काम पोस्ट पारवा, एंदूर सामुती 100 रुपया मळच। बबन भिका यादव, एंदूर सामुती 100 रुपया मळच। वीरसिंग रत्ना राठोड, एंदूर सामुती सुद्धा 51 रुपया मळच। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। ए ऊस देवारियो हलारो देवारिया। ए आरती ले खाड़ी हो जाती रे, खाड़ी हो जाती। अरे मेरे भाई। मारे देवरारो सन्मान करा रे। गाई गाई दिरे ही दो चाला छा। ओ सोनमा बाई तो हिचे मग्न छा। उदालेरी अपेरी आरी साडीरा। अरे मेरे भाई। हो, हो। घाई घाई ती हिंदोळो चालू सोनबारो। चाल रो, जन चाल रो। जवाल सिंग राजा। हा। हा, वो डुंगरेन शिकार करतो तो। हा, फेरी घालतो तो। फेरी नाकतो तो। हा, हा। आणि एवढी उदलेर फेरी आरी छेटे। हा, हो। उदलेर प्रदक्षिणा नाक। नाक रेच नाक। कोनी का? हा। वो सोनबा रक्षणेन उदल राज। हाव रे, चारी वडी वेडो घाल रो तो, मार कलागो भोजाई हिंदोळो हिचरीच। कोनी का? हा, येर सारू प्रदक्षिणा नाक रो। प्रदक्षिणा। वा, वा। भोजाई पारा करच। करच, करच। जन वो जागे पर। हा। आबी सोनबार लोवडीन पुरी काचेरी पावली। पावली रे रे बापू। कोनी भिया? हा, हा। जन हिंदोळो चढाते वेळेस। हा। वो घुंगटो होटो पडगो। आणि दनेत तरुण पडते बरोबर जवालसिंग राजारे आखीम जातानी वरो तरुण पडो। कोनी का? वा, वा। जन तरुण पडते बराबर जवालसिंग राजा। अबे ताणू कलागो ये डंगरा माई फेरी घाल रो छू, अबे ताणू कलागो चमत्कार कोनी दिसाय, आज काई वात छ कलागो। चक्कर खान पडो, चक्कर खान। चालो आरो छो हलारा बाघेनाथ। ए सोनबा बाईरो हिंदोळो चालो नाथ। हा, हा, हा। फोटो बारा न देखी जाओ ना निरा। अरे मेरे भाई। जवाला सिंगारे लढाती हुबो छा। वा, वा, वा। ए सोनबा बाई तो फोटो पारा देखो छा। हा, हा, हा। अमो ताई जोड़ो बाना की दिशा निरा। अरे मेरे भाई। ओ हो। जन जवाल सिंग राजा, हा। शिकार छोड दिनो भिया। छोड दिनो। कोनी? हा। आसो चमत्कार घडो करतानी। हा, आखी परिया तरुण पडते बरोबर, वो शिस्तेती बरोबर चलो आरोच। कोनी का? हा, हा। जन ओ जागे पर, हा। जवाल सिंग राजा आतानी हुबरेगो लारती। हा, लाल बागेर हिंदोळे कन आतानी हुबरे। जन सोनबान छेटी दकाई नेमका। हा, लाल कोई तरी कलागो अबे ताणू कोनी दिसा, पण लार केरी तरी तरुण दिसारो। कोनी का? वा। जन सोनबा ओ हिंदोळो बंद किदी ओ जागे पर। हा। जन वो जवाल सिंग राजान बोलच, ए भिया, हा। तू केर परवान किती आय कलागो? आता कुण मेलो कलागो तोन? कुण मेलो तोन रा? हा, जन राजा विचार करे लागो, अबे ताणू तो मन कोई कोनी केच कलागो, ई बाई हानू कुकाई केरीच कलागो। जना, हा, हा। डेरिंगेती बोले लागो। वोनी भी डेरिंग आवगी बिचारो, मोटपणे मा आवगो ज्यादा। ए बाई कलागो, हा, हा। तार कामेती काम कर कलागो तू। गजब हिंदोळो हिंच कलागो। कोनी का? हा, हा। हानू डेरिंगेती बोले लागो। बोलेच बोलेच मन क्या? जन सोनबारेन कलागे, हा। भिया कलागो। तू कलागो मारज बागेम आतानी कलागो। आणि मनज केरोची कलागो गजब हिंच करन। आवडी दादागिरी। मन मालम छे काय कलागो, मारो देवर छे का मन पारे करीन छे कलागो। कोनी का? हा, हा। मारो उदल राज देवर कलागो। हा, हा। घणो खतरनाक छे। हा। कोनी? बागे प्रदक्षिणा नाकरोच कलागो। मार कलागो पारा छे। छे, छे। अन जर आयो तो कलागो। तार एक हात दी टकड़ा करे सवाय रेवाळो छेनी कलागो। कोनी? हा। भिया जल्दी चालतो हेजो, चालतो। जना, ए सोनमा केरी छो, जवाला सिंगेनाथ। ए भिया। आवो। लागो। बोले लागो। जवाल सिंग राजा, हा। सोनबारेन केलाग। हा, हा। ए भिया केलागो। हा। देख केलागो, मार उदल देवरेर फेरी आवच केलागो अब। आवच केलागो। ओर आंगांग निकळगो तो ठीक छ केलागो। हा, हा। कोनी? वा, वा। ए बाई केलागो। हा। तार कामेती काम कर केलागो। गत भिंजले केलागो तू। भिया केलागो। हा, हा। ज्यादा शिलक बोलेर छेनी। बोलेर काम छेनी केलागो। तार सरी केला मार उदल देवरेर हात पग दाबरे छ। हा। पाणी भररे छ केलागो। वा, वा, मोठपणेती बाई ई बी केला। जवाल सिंग राजान। हा, रिसावगी बिचारे। वात लागी, वात। लागी। वात लागी, सोनबा जो कियो ना। हा, हा। जना, हा। हा, होटो घरेन फरो, घरेन। फरो। ए चालो जारो छो घरेरी वाटेन। वा, वा, वा। ओ अंबिका देवीरो पुजारी वेन। हा, हा, हा। ए जागीर लीदो हात मानी रा। अरे भाई। वा, वा, वा। बोल, बोल, बोल। अरे मेरे भाई। हा, ये भजनेबद्दल, हा, जनीबाई भीमराव जाधव, इंदूर समिती 21 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषयेन सुरुवात। हा। कोनी का? जना हाते माई जंगीर लेलदो। लेलदो, लेलदो। जंगीर लेताणी, हा, हा। डिलेर माज सोले लागो। हावनी। जना वो देवीन वाचा फुटी। हा, ए बाबा। देवीन वाचा फुटी रे। बाबा, हा, हा। काई ये करतो ना? हा, कसे सारू कलागो डिलेर माज सोल सोलन फेकरोची रे, काई वखत आवगो कलागो तो। काई संकट आयो हो? हा, हा। मन खेद मन। बोलो, अला गोर जवा सिंग बोलो, अला गोर। बोले, अला गोर देवी ना बोले, अला गोर। वाचो फुटी रे देवी ना वाचा, फुटी रे। जवाल सिंगा। हा। जना देख लागो, बेटा, जीवडार धिंगानो मत कर कलागो। कर मत, कर मत बेटा, काई छे जको केताणी बता कलागो। कोनी? हा, हा। जन वो जागे पर, हा। देख याडी कलागो। हा। आलार बीर सोनबा छ। छ। हा, देख लागो मन, वलटो सलटो बोलमेली छे। बोलमेली छ, मार कजन डाक छ कलागो। कोनी? हा, हा। अन ऊ कलागो लालबागे माई हिजड़ो हिजरी छ। उदलराज प्रदक्षिणेन छ। छ कलागो। कोनी? हा, रातेर 12 वाजता छे का आराम करे छ कलागो। आराम। वा, वा। हिंजोळो हिचच, हिचच। हा, हा। अन ओ 12 टाइमे पर आराम रच। रच, रच। कोनी? हा। अन तुझी तो कलागो। वोन जर लादीस तो कलागो। वोरो पेलो बेटा। हा, हा। तोन बलिदान दूचू, बलिदान। जन बेटा, हा। काई हरकत छेई कलागो। हा, तू काई चिंता मत कर कलागो, पल घडीम जाताणी लादूचू कलागो। कोनी का? हा, हा। जन 52 बेरू 64 जोगणीन याडी। हा। हाक मारी। मारी त मारी। सोनबा हिंजोळो हिची हिची। हा, हा। अन 12 टाइमे पर या पलंगे पर आराम छ। आराम कररी छ बिचारी। हा, ये गे। हा। चारी कोपरान चार वेगे। वेगे, वेगे। अन चोरीती ला, चोरीती। लाये, लाये रे पोरी एकेरा, आता सोनबान लेगे रा, लाये। हा। ए लाये रे आदिरा, आता सोनबान लाये रा। लेगे, लेगे रे आदि चोरी रा, आता सोनबान लेगे रा, लेगे। सोनबान वठा लेगे। लेगे, लेगे। चोरी वेगी सोनबान। वेगी, वेगी। जना उदलराज। हा। आरो छे, हेटेती फेरी आरी। हा, अतरी दुरेती देख लीधो छे। सोनबान देख लीधो। हा, के लागो रोजी हिंजोळो चालू रहतो, पण आज हिंजोळो का बंद छे के लागो, विचार करे लागो मने माई। कोनी का? हा, घाई घाईती चालो आरो छे। वा, वा, वा। ओ जाईरो हिंजोळो ठालो दिसे छे। हा, हा, हा। वागे नाई कूदे लागो छे नी रा। लेगे, लेगे रे पोरी रात सोनबान, लेगे रे, लेगे, लेगे। लेगे, लेगे रे पोरी रात सोनबान, लेगे रा। जना आवगो हिंजोळे कन। आवगो, आवगो। पलंग बी छेनी। हा। सोनबाई छेनी। छेनी, हिंजोळो ठालो पालो छे काय फररोच बिछा। ठालो पालो हवाती हालरोच। हालरोच, हालरोच। काई करणू भा के लागो। हा, हा। जन वो जागे पर। हा। उदलराज। हा। ये जाळा मुंडी घाल, वो जाळा मुंडी घाल। कतीतरी बेसगी वे के लागो, छेंडी गिंडी देखन। वागे नाई कडकड दात चाबे लागो। चाबरोच, चाबरोच। हेटे उपरेती लालो भडक वेगो। वेगो, वेगो। कोनी? हा, हा। लाले भडक डोळा वेगे। वेगे, वेगे। उदलराज, ये जाळाम देख, वो जाळाम देख, वो नालाम देख, एवढी देख। देखरोच, देखरोच, रात वळाल देखरोच बिचारो। परेशान वेरी, परेशानी। देखता देखता हैरान वेगो। वेगो, वेगो, कतीतरी पतो लागरो कोनी। कोनी का? हा, हा। चालो जारो छे मोबा गडे। वा, वा, वा। ऊ दिवला तो याडी बेठी आगळे बात। हा, हा, हा। हे इंदाला बेठो गोद मा नी रा। लेगे रे पोरी रात सोनबान, लेगे रा, लेगे, लेगे। आहा। लेगे रे पोरी रात सोनबान, लेगे रा। चालो जारो छे मोबा गडे नाथ। वा, वा, वा। ए दिवला तो याडी बेठी आंगळे मा। हा, हा, हा। नानक्या सो इंदाला गोद मा नी रा। लेगे रे पोरी रात सोनबान, लेगे रा, लेगे, लेगे। आहा। ए पोरी रात सोनबान, लेगे रा। ओहो। हा, चलो गो दिवला याडी कन। हा, हा। मोबा गडेन। हा, जातानी छे काई? दिवला याडीन के लागो। हा। या। काई केरो? देख के लागो। हा। सोनबा बागे माई छेनी के लागो। हा। पण घर आयच काई देखो पुछरो छू के लागो तो। पुछरो छू याडी के लागो। हा। जना दिवला याडी के लाग बेटा। हा। एवढी आई कोनी के लागो। आई कोनी बेटा, ओवडी कतीतरी आराम कररी वे, देखो काई के लागो, चारी वडी फरफरन। कोनी का? हा। जन नानक्या सो इंदल बाळ। हा, याडीर गोदेम छ। याडीर गोदेम छ। हा, हा। जना वो जागे पर उदलराज। हा। उदलराजेन केरोच काका। हा। काका। हा। तू आवगो के लागो। मारी याडी कत रेगी के लागो। मारी याडी कत छ? हा, मन मारी याडी लाद। हा, पाना चावच के लागो। मन भूक लागी, भूक। लागे। इंदाला केरो उदाला राजे। वा, वा, वा। मारी याडीन काका लादा तू बेटा। हा, हा, हा। भूक लागी छ मारे पेटेन नी रा। लेगे रे पोरी रात दियाल, लेगे रे, लेगे, लेगे। आहा। ए पोरी रात सोनबान, लेगे रा। ओहो। जन उदलराज, नानक्या सो इंदल बाळ। हा। तोता नाई बोलरो छ। हा, दादीर गोदे माईती बोलरो छ। काका। काका, तू डिगऱ्या के लागो, हमारी याडी कत रेगी रे, काका के लागो। बेटा, हा, हा। म हानू सहेज आई छू के लागो। हानूच देखेन आई छू के लागो, आपणो घर कसे काई छ, काई न जको। कोनी का? हा, हा। जन, काका तू के लागो, होटो जो जल्दी। हा, मारी याडीन जल्दी ला के लागो, म्हणजे काय पाना तरस लागरोच के लागो, दूध पिऊ वाटरोच करतानी नानक्या सो बाळ के लागो रे। कोनी का? हा, हा। जन उदलराजेर गम भरारे छ। भरारे छ, एक एक आरे छ, एक एक जारे छ। याडी कन पतो लाभो कोनी सोनबा। लाभो कोनी, लाभो कोनी। कोनी? हा, हा। चालो जारो साडे बारे कानात। वा, वा, वा। देवा तो राजा जको उदले नाथ। हा, हा, हा। काई केरो उदाला राजा नानी रा। लेगे, लेगे रे पोरी रात सोनबान, लेगे रा, लेगे, लेगे। डेबा राज केलागो। हा। उदल राज केलागो डेबान। हा। अरे उदला, हा, तू केलागो सोनबा रक्षणेन रस। रस, रस। अरे वेंडो केलागो। हा, हा। सोनबा बागेर माई छेनी। छेनी, छेनी। बागे माई छेनी केलागो। हा, हा। अन म केलागो, एवढी से नाला रुंगळा से देख लिदो केलागो। चारी वडी फरफरन देख लिदो केलागो। फरफरन देखो केलागो। हा, हा। पण सोनबा बागेर माई छेनी। हा, पतो छेनी केलागो वरो। मन वाटो केलागो मो बागडेन तो न चलीगी। हा, कदाचित केलागो, छोरार आठवण आवगी एक करताणी, आवगी एक करताणी, म आयचू केलागो। कोनी? हा, हा। जना डेबा राज केलागो। हा। अरे भिया, एवढी छेनी केलागो। आई कोनी, आई कोनी रे। पण मारे कने एक उपाय छ केलागो। काई छ केलागो? कोनी? हा। देख केलागो, म समळ नाकन देखू छू। नाकू छू केलागो, प्रसिद्ध छ केलागो टांडे माई। कोनी? हाव नी। डेबा राज समळ नाको। नाको, नाको। समळ नाकते बराबर। हा, हा। डेबा राज भिया केलागो समळ आरो छ। आरो छ केलागो। पत्रीगडेरो जवालसिंग राजा। हा, ओर मेले माई जाताणी दिसारी छ केलागो। साते मजला माई सोनबा बंद छ। छ, छ। कोनी? हा, हा। अन खटाखट समळ आरो छ केलागो। हा, जागे पर आज हुबर रोच केलागो। अन आपणेन केलागो। हा। तयारी करताणी। वा, वा। ओर पतो काढा, पतो। जना उदलराज आणि डेबा। हा। हे दोई भाई तयारी कीदे, तयारी। कीदे। कोनी? डेबा राज। हा। जोगीरो रूप लिदो। लेलदो, लेलदो। कोनी? हा। डेबा तो राज जोगी बणो छ। वा, वा, वा। हमू तो हाते मा सारंगी लिदो छ रे, उदल राज जोगी बणो छ। हात माथे बाबा लिदो छ रे। ओ, डेबा थोरो जोगी बणो छ। हा, हा, हा। ए माथे बाबा गाडी लिदो छ रे। हा, डेबा थोरो जोगी बणो छ। ए माथे बाबा गाडी लिदो छ रे। तीनी भाई रो मेळो जमो छ। जाये सारू तयारी कीदे छ। एक, दोन, तीन। पत्रीगडेरी वाटो झालो चाली रा। ए उदल राज जोगी बणो छ। ए माथे बाबा गाडी लिदो छ रे। हो, हो। तिन्ही भाई, हा। डेबाराज, उदलराज, हा। मलखान, हा। हे तिन्ही भाई तयारी करा केलागो आपण। किदे, किदे। डेबाराज जोगी बणो। बणगो, बणगो। हा, सवा खंडी अन्न बेशावडी झोळी लिदो। लेलदो, लेलदो। हातेर माई सारंगी। लेलदो रे। हा, उदलराज। हा। हा, जोगी बणो ई बी। बणगो, बणगो। अन माथे पर रंगे रंगेर बगडी लेताणी। लेलदो, लेलदो। हा, हा। पत्रीगड चाले, पत्रीगड। चाले। चालो जारो छो पत्रीगडेन। काई केरो छो नानक्या भाईन। बोल, बोल, बोल। आत पाणी यारी यारी पाणी रानी रा। जना उदलराज केलागो डेबान। हा। देख, देख केलागो। हा। तू केलागो घरन घर भिक्षा मांगेरो। मांगल, मांगल। एक घर छोडेर छेनी। हा, हा। जबरी माई धसेरो। धसेरो। चारी खुणा चीत देखेरो केलागो। देख लेरो केलागो। तू आंगेती भिक्षा मांगतो मांगतो आजो। अन म लारती आवजू केलागो, दोई भाईन जेन लाभ जाजो को छे काय ओर पतो काढ लेरो। अन वो मलखानेन केला के। हा, हा। ए बाबा देख केलागो। तू जाताणी पाण्या घाटेर जाताणी बेसो केलागो। पत्रीगडेरी बाई केलागो। हा, बाई पोरी छे काय पाणीन जातू, हांगेन जातू, वातेच चालू रच केलागो एंदुरी। कोनी का? हा, हा, पक्को ध्यान रखाडेस केलागो। अन तू केला कलागो। हा। कोई सोनबार वाते करच काई, सोनबा पाणीन आवच काई। हा, ये पर ध्यान रखाडेस कलागो। अन हम दोई भाई कलागो। हा, हा। पत्रीगडेम जावछा, पत्रीगडेम। दोई भाईरी तयारी वेगी छ। वा, वा, वा। बुदोला राजा ढेबा राखेरो छ। हा, हा, हा। ए भिकाजा माग केरो छानी रे। अरे मेरे भाई। प्यारे भाइयों, कॅसेट वेती आरी छ। लिंबा महाराज भजनी मंडळ पारवा, ई भजन गाळो गणेश महाराज। वाह। पारवा। बरोबर। तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। वा रे वा। अन मार जिलेन साथ करेवाळ। हा। आजेबराव रोडा जाधव। हा। ई मारो भतीजो। वा रे वा। ओसोज माणिक उकंडा पवार। हा, झांजेन साथ कररो छ। झांजेन साथ करच। वा, वा। अन थाळी जो वदाव छ, हा। सीताराम रत्ना राठोड। वा, वा। पारवा, ई मन थाळी साथ करच। अन हमारो ढोलकी सम्राट। वा, वा, मधुकर पवार। मधुकर पवार रेवाळो जनुना। जनुना। ए भाऊ सामती हमेन साथ मळच। बाबूलाल महाराजेर भजनी मंडळे माई छे काय, जना देखीस जना रच बिचारो। कोनी का? हा, हा। हमारो गुरुवर्य मदन महाराज लिंबी। वा। ई सुद्धा हमेन साथ देरो छ। हमार कार्यक्रमेम उपस्थित छ। छ, छ। ओसोज मारो जमाई। हा। संजय नारायण राठोड रेवाळो सांडवा। सांडवा देवतांडा। बरोबर। और साथोसाथ हा, हा। गजानन सवाईराम राठोड। वा, वा। रेवाळो सांडवा। वा, वा। ई सुद्धा हमारे कार्यक्रमेम उपस्थित छ। छ, छ। ओसोज हमारो भुरासिंग नाईक। हा, टांडेरो नाईक। पारवा। वा, वा। ई सुद्धा हमारे कार्यक्रमेम उपस्थित छ। छ रे छ। हमारो बबन भिका यादव। हा। ई सुद्धा कार्यक्रमेम उपस्थित छ। तारो भतीजो छ। अरुण राजू राठोड। वा, वा। ई सुद्धा हमार, हा, भजनी मंडळी साथ करच। छ रे। भीमराव रोडा यादव। हा। ई सुद्धा हमेन साथ मळच एर खंती। वा, वा। मधुकर मदन पवार। हा। सुधाकर मदन पवार, एर सामती सुद्धा हमेन साथ मळच। ई टांडेरो कारभारी छ बिचारो। कारभारी छ। से लोक जारे छ करतानी ऊ ई आवगो छ। वीरसिंग रत्ना राठोड आपणो। हा, वीरसिंग रत्ना राठोड। हा। पारवा। हा। येर सुद्धा साथ मळच। हा, नामदेव महाराज रेवाळो हुडी, ये बापूर सुद्धा हमेन साथ मळच। वा, वा। धन्यवाद, धन्यवाद। चालू छे सुरुवात। हा। ए उदला राजा जोगी। अरे मेरे भाई। उदला राजा रे जोगी बाळो छा रे। बाई पोरीन फेरावू केरो छानी रा। अरे मेरे भाई। प्यारे भाइयों, मार मोबाईल नंबर छ 7218048721। वा, वा, हा, दुसरो नंबर छ। 7218048721। हा। अन मार थाळी जो साथ करच हमेन सीताराम रत्ना राठोड, ओरो नंबर छ। 7721060467। 7721060467। कोनी का? हा। ये नंबरे पर हमेन तम हमारो कार्यक्रम जर लागी है, तो ये पर संपर्क साधो छो। कोनी का? हा। ओर सारू। हे उदला राजा जोगी बाळो छा रे। वा, वा, वा। चलो आरो छ तांडेरे माई। वा, वा, वा। बगडी पेरारो गाडी आई बाई पोरी। हा, हा, हा। गली गली मारो तू गोरी नीरा। गली गली ती तुकारी मारो छ। रंगे रंगेरी बगडी लेगो छ। हा, हा, हा। बाई पोरी पेरावू केरो छा नीरा। देवा राजेर झोळी भरागी। भरागी, भरागी। कोनी का फुटे बोजा वेगो। वेगो, वेगो। रंगे रंगेर गाना गाव। गाव, गाव। कोनी का आडी आडी जोन वोन छेड़छाड़ कर। हा, हा। देवा राजेन। वा रे वा। कोनी? तरी घरेम घुसघुसान घुसघुसान देखरो बिचारो। जबरी भिक्षा मांगरो। कोनी? हा। भिक्षा मांगत जबरी थी। वा रे वा। कोनी? हा। जन ओ जागे पर उदलराज लारती बंगडी पेरातो आवछ। आरोच, आरोच। कोनी का? हा। जन वो जवाल सिंग राजार। हा। छोरी। हा। शिवापंकी। हाव रे। काई केरी छ वोरे बापेना। ए भिया। बगडी पेराता रे मारी मासीना। हा, हा, हा। ए उदाला सांभाळो वात नानी रा। हा, हा, हा। जना शिवापंकी छोरी। हा। बापेन कछ। हा। ए बा। बा। देख लागो। हा, से बाई पोरी बंगडी पेर लिदी क लागो। सेवालाल भगवान की। बोल रे भाई सब संतन की। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।